जय श्री कृष्णा मित्रों, जय श्री सालासर दरबार। आज का वीडियो शेयर करें, मैं आपको एक ऐसा वीडियो बताता हूं। तो आज के युग में एक साथ में इतो प्रेम रहणो बहुत बड़ो कोई परमात्मा की कृपा है। आप तीनों सगी बहना है और आपरो हमेशा भोजन भी साथे वे, चूल्हे माथे रोटी भी एक जणी पकान हगलान जिमावे, आ हारी बारी हूँ जिमावे। और आप मेले डोले जावे तो हाथे जावे, दुकान कपड़ा लत्ता लावण जावे तो हाथे लावे। एन बाकी इतो प्रेम आप देखो, जको लाइव वीडियो देख रहे हो आप, तरड़ परिवार में परणावड़ा है, नौखेरा है आप, जको आपने देखो हमें भोजन कर रहे हैं, सगी बहन आपके हलवो बनान लियो हाथे, एकदम बढ़िया। अब हाथे जीमी, ए एक बहन आने रोटियां हेकन देवे जीमण वास्ते। मैं नाम पूछूं आपने, बड़ा बहन है, काई नाम है आपरो? सुमन। सुमन नाम है मतलब। एन आपको के नाम है? थाऊं छोटा थार पूठ गया है? थाऊं पूठ गया, आंके नाम है? मेरा नाम मैना है। मैना है। एन वो थारो के नाम है? संतोष। संतोष। तो थार थेटो बचपन हूँ नैन थका यो इतो एड़ो एड़ो प्रेम हो, कदे यूं भेळा पड़िया बाणी खड़बड़ाया करे, जैसे बर्तन है, ऐ खटखट खटखट करे बोला। मैं को खड़बड़ाए? हैं? मैं तो को खड़बड़ाए? तो हमेशा थारा आज दिन तक हम थे हागे घर में परणावड़ी हो, तीनों ही हागा, तीनों भाइयां ने मतलब। हाँ। तीनों भाइयां ने परणावड़ी हो हागे। जिंदा तीनों भाइयां ने घर में इतनी हूँ संपत्ति कदे न कदे तो कोई तू ता किच किच कोई छोटी मोटी बात को हुई, वो आज दिन तक की कोई नहीं मतलब। वो कोई हुई तो उजे मैं भी माना की कोनी। अच्छा, माना की कोनी, मतलब दिन का करो तो वो थोड़ी देर जाजे में देर पुट भेळा जीवण हरू जी मतलब। हैं? हाँ। बहुत बहुत बढ़िया सा। आपके देखो हस्बैंड है, साथ है, बैठा है। आपके हस्बैंड है, क्या नाम है आपको? मैना बाई का हस्बैंड है। आपको क्या नाम है सर? ओम प्रकाश। ओम प्रकाश जी साहब, बहुत बढ़िया। आपके दोनों के इतो बढ़िया प्रेम वात्सल्य बनो रहे घर के में, आपरी प्रेम देखिए सा है, आपरो बच्चो है? हाँ, जितेंद्र। थार बच्चो है वो? हाँ, बच्चो है। ए, आपरो भाई साहब है मतलब। आरो क्या नाम है? शंकर। शंकर जी। शंकर जी, शंकर जी आपके, शंकर जी बहन ब्यूटी, शंकर जी क्या नाम है वाइफ को? संतोष। संतोष सा। बहुत बढ़िया, भगवान आपने लंबी उम्र प्रदान करे, परिवार स्वस्थ है और आपके व्यापार को कदम नई ऊंचाइयों को छुए। तो मित्रों, मैं सालासर बालाजी जको आज हूँ 25 साल पहला यात्रा करतो हो, जना अठे आवतो नौसर, मतोड़े, कड़वा, बेदू, ईरू, चाडी, करणू, तांतवा, सरुणा, साधुना, कक्कू, कंवलीसर, रोड़ा, नोखा, मुकाम, हिमटसर, ऊटसर, काकड़ा, जसरासर, कातर, तेंदेसर, बम्बू, सांडवा, भामपुरा, सुजानगढ़, बोड़ासर, मींगना, दां लाडेसर, पार्वतीसर, सालासर। ना मैं आपरे प्रेम देखियो है, जगह प्रेम के वजह हूँ माने जसरासर के आज ठेठ बटे हूँ मेरे 170 किलोमीटर की यात्रा मैं पार कर चुका हूँ और आपरे अठे रो भोजन रो मैं अमृत पान लियो है, जो आपरो प्रेम है, जको देखते ही म्हारे शरीर में रोमांचित होऊंगे। हे भगवान, एड़ो प्रेम हर परिवार में हुए तो कितो ही धरती माथे स्वर्ग बन जावे, कितो स्वर्ग बन जावे। आज एक ही घर में रहणो साथे और तीनों बहना सगी और तीनों आगे हागा भाइयां ने दियोड़ी, मतलब आगे हस्बैंड भी तीनों हागे परिवार का, हागे वंश का, एक जगह पूंजी तरड़ का बेटा है, पूंजी तरड़ अठे बहुत देवतुल्य आदमी है। थे बहना कती हो हगली मल थे? पांच। पांच बहना हो। अबे दूसरी बहना ही थाऊं प्रेरणा ले के भी ए तीनों बहना हागे भाइयां ने दिनड़ो इतनी प्रेरणा का बांगे एड़ो एड़ो प्रेम है को थारे। हैं? जिने बे तीनों बहना, दोनों बहना होली दियाली बार त्यार कदे थारी तो आवे। थे फोन में तेरे बात करता ही रहो। हरदम करता ही ना फोन में। हैं? अच्छा, बहुत बहुत बढ़िया सा, भगवान की कृपा सार, मतलब एकदम ईश्वर की कृपा बना रहे। आज के युग में, आज के कलयुग के जमाने में ऐसा इतो प्रेम बहना बहना के, भाया भाया के बहुत कठिन रहणो। भाई कता थारा? मारे भाई दो है। दो भाई है। हर ते बीते पीवर दूजे जो थार बीते भरजाइयां थार मन घणो ही राखे हूँ, गाबे लत्ते दूजे। हैं? हैं? अच्छा, बहुत बढ़िया परमात्मा। आज आज रो, आज आज रो, मैं तो आवां तो धिंगाणे आवां। यो, थार पीवर के तो नोखे? नोखे। किया जाटां में? बरड़ा में। बरड़ा में, नोखे बरड़ा में, हारो है तरड़ा में। बरड़ा में आपके पीवर है। नोखे में कतो आगो गांव पीवर वालो? नोखा मंडी में 2 कोस आगे है, बीकानेर। गांव है। बीकानेर गांव कयो थार पीवर को गांव के नाम? नोखा गांव है। नोखा तो गांव है, तहसील है, पण नोखे कन कयो गांव थार पीवर को? नोखो ही है। अच्छा, नोखो ही गांव है वो। हाँ। नोखो ही गांव है सा, देखो कितो बढ़िया हलवो बनायो है जीमण वास्ते। देखो, चिणा की दाल है, रायतो है। देखो, अब आंगा हस्बैंड आया थे, पूना हूँ जको केला लेन आया जीमण ने, ए लेर आया, देखो, सेव है, बाकी देखो, मक्खण बड़े है, खुद मक्खण जिमायो आपके हस्बैंड ने, हगला नी खुदे, इतो बढ़िया मक्खण जिमायो है। देखो, रसोई में बैठी बैठी आप तीनों ही दोपरो करे है, दोपरो करे है भेळो। बहुत ही बढ़िया सा, ऐसा प्रेम हमेशा बना रहे। रूपाराम जी लिख रहे हैं, वीडियो शेयर करें मित्रों। आज के कलयुग के जमाने में देखो, मन तो बहुत एक ईश्वर की कोई गॉड गिफ्ट है, कोई पहल के जन्म को कोई मायता को बड़ो अच्छो कोई वंश का गुण हा, कोई बढ़िया भगवान संत महात्मा को कोई पग फेरो होना सा संस्कार। आज के युग में देखो हीरो ले हाथ जीमे, कितो बढ़िया एकदम हीरो, पूरो बगलो भरड़ो पड़्यो हीरे को कने, और तीनूं बेना भेळी भेळी जीमे तो थे हारे तीनूं हाथे ही आई, थोड़ा एक दो बार पिरडूं अलग अलग आई। अच्छा, थे पहला आया मोटा, थाऊं कता बर पछे आया थारे हागे? 4 बरस पछे आई। 4 बर पछे आई। हाँ। ना, थे वो तो जाओ ना, बातां करता के भाई, हारो बहुत बढ़िया आपने घर मिलियो, बेनां प्रेम है, जड़ो जड़ो आगे भाइयां प्रेम रही, मतलब, आपने तो फोन तो हुंदा कोनी, जान पूछता था ही है वो तो। हाँ, पूछती थी बस। हैं? बी टाइम फोन तो हुंदा कोनी, फोन रा होया ना तो 15-20 बर होया, हमें ही होया फोन रा तो मतलब। हाँ। ना पूछता के भाई आपणे भाई इतो बढ़िया प्रेम है, ताके भाई हागे घर में जिंदा हो, इतो थारे हरवाद में हगपण दूजो होयो, जिंदा हो हागे घर के मांय तीनों भाइयां को आंगो, मतलब परिवार देख न कियो के भाई ओ ई पूंजी के घर में बेटा को इतो प्रेम है तो, हाँ। बेना को ही प्रेम, ई घर को आपस में मेल मिलाप होणो चाहिए मतलब। पहला थारे कोई बूढ़िया बडेरा के हिसाब एड़ो आंग घर को ठा हो के भाई पूंजी के घर इतो बढ़िया घर है। मारी बुआ परणावड़ा अठे। अच्छा, आपरी बुआ परणावड़ा अठे इन घर रे कन मांय? मांय है, ई गांव में। हाँ, घरां मांय। हैं? थे बताओ, ई गांव में? ई गांव में आंग बुआ हा। आंग बुआ परणावड़ा। हाँ, जब आंग बे बुआ का भाई रो रानी जका मतलब है, बे मारे पिताजी जान पहचान है, बा रिश्तो करवायो। अच्छा। हाँ। और बुआ पछे भतीजा होगी तो। अच्छा। तो मित्रों, वो जो वीडियो देखो, बे एक रामनिवास राव हा, जोधपुर का पहला भजन गावता, पहला जैसा प्रेम हमेशा कोनी रेवे रे भाईड़ा, बूठोड़े री बात बटाऊ बीरो केवे रे। हमेशा एड़ो प्रेम चाहे कितो ही राजा महाराजा वो चाहे हिमालय भाकर जड़ा हाथ होने का भाकर मिले, तो ये ओ प्रेम रहणो भाई बहुत बड़ो मुश्किल है। जगह मांय देखो घर के मांय कितनी बहना हाथ जीमे प्रेम भाव। बाकी आजकल के टाइम तो लोरिया, बेंथुलिया, हुड़ी आपस में कोई बोले नहीं, बात नहीं, कलटावणू, मतलब मिले जुले आवे तो हूँ जागे गए, हूँ तो गए, पाड़ नून धोक करे नहीं, राम राम करे नहीं। और आज के युग में देखो आपने वीडियो सुखी रे, सुखी रे, ओ बच्चों। ओ बच्चों मारो। हैं? कांई संतोष नाम बतायो? सुमन रो है। ओ सुमन को बच्चो, कत्ती में पढ़े पिंटू? 7th। 70, कत्ती होया करे? 7th, सातवीं। सातवीं में मतलब, सातवीं में एक मैं प्रश्न को पूछूं तो उत्तर दे दे, मतलब सोच नहीं तो बस हूँ दूं। अबार भारत के राष्ट्रपति को नाम क्या है मतलब? भारत को राष्ट्रपति जो पहलो नागरिक होया करे हमणे देश को, मतलब जनरल नॉलेज को प्रश्न है। मतलब वैसे 13वीं पढ़ोड़ा ने घणा याद कोनी, कोई घणा याद है। लेडीज है अबार राष्ट्रपति, लेडीज। द्रौपदी मुर्मू, या बोल। द्रौपदी मुर्मू, बहुत बढ़िया, अच्छी नौकरी लागे भाई, बहुत बहुत बढ़िया कुछ है। ओ बच्चों, कत्ती में पढ़्यो थारे मला? ए पूना हूँ आया, आज ही आपके हस्बैंड है, नैनक्यां के, आंग बच्चो है। अच्छा, बायां है, बायां थारे। बढ़िया भाई, आने संस्कार दियो कोनी, मारे एड़ो केड़ो प्रेम, भाई, मैं बहना को प्रेम है, जड़ो जड़ो थारे रहणो चाहिए। पढ़ाई करे, स्कूल में आया है? हाँ, सब स्कूल में आया। सब स्कूल में आया। तो आने एड़ो एड़ो संस्कार देणो के नहीं, मारे तो प्रेम बढ़िया भगवान की कृपा हूँ रह्यो है। थारी उम्र कती आगी? उम्र तो मत 40-45 साल। 40-45 है, जिंदा मतलब 2-2, 3-3 बर की फूट में ही होते हैं मतलब। छोटा छोरा है, मैं जना मैं आप छोटी हाँ। हैं? मोटा पड़े, मैं तो जना मैं छोटी हाँ। हाँ, बहुत बढ़िया, भगवान की कृपा सा, धन्य भाग ऐसा आज मतलब मन तो एक जिंदगी में नई प्रेरणा मिली कि भगवान म्हारे ही घर में इन टाइप को प्रेम भाव वगैरह बण्यो राखे। मतलब बाकी आज के दिन बहना को भाइयों प्रेम नहीं, भाइयों को बहना प्रेम नहीं। थे तीनों बहना में ना कितो प्रेम है थारे वास्ते। मारे मित्रों, ऐसा वीडियो शेयर करे। बहुत ही परमात्मा की कृपा है। आज के कलयुग में, कलयुग आवेला पांडवां भारी, कह गया कृष्ण मुरारी, वर्ण संकर नार पुत्र जन्मेला, होसी वंश रो खेंखाळी, पांडवां कलयुग आसी भारी। तो देखो है भोजन करे है, कितो प्रेम भाव है हमें, आप है जो देखो हाथे हम चणा की दाल ली, पहला हलवो लियो, एन दूजो हम थार ढाणिया की काका बेटा की बहना ही पूछे भाई, थारा आज तक इतो प्रेम कुंकर रह्यो तू ना काका बेटा की बहना के मिले डोले, मिले ने पूछे थार। मेले माने कदी लेचे कोनी। हैं? मेले में जाई कोनी कदी। अच्छा, मेले थे घणा कम ही जो। मेले कम ही जा, जाई। थारो मेलो होई घर ही आई तो प्रेम भाव है जो पूरो जीतो भी मला। हाँ, ओ अठे ही है मेलो। हैं? हाँ। बहुत बढ़िया सा, भगवान की कृपा, ऐसा प्रेम हमेशा आपके बना रहे। राकेश बिश्नोई लिख रहे हैं, सभी वीडियो शेयर करने वाले हैं भाई, धन्यवाद है। भगवान की कृपा आपके घर में प्रेम भाव रहेला, आप वीडियो शेयर करोला तो। हैं? जिना कदे थे जो ना, वो छोटकड़ी बहन के कपड़ा वगैरह लेन आओ, थारे तरफों भी थे पहरो या थे आप। होली दियाळी लावा ने। हैं? होली दियाळी इन ने दोनों नु आतरा वही ने एक ने। अच्छा, थे। मने पोकरो हूँ मोटी हूँ जनाए। अच्छा, मन नहीं, नहीं, ए तो थे थोड़ो घणो के आने मापो तोलो परखो भी अंग हमेशा रहे कोरन जिंदा थे अंग बातां गुल दो कोन। हाँ, दूसरे की कोन थे आन को मतलब, हैं? हाँ। बढ़िया, बढ़िया सा, तो आप में देखो सा, देवर जेठां को प्रेम देखो तो करी, हागे भायां ने दीनोड़ी है, हागा हाडू है तीनों ही भाई। एक तो आप है और एक आप है, देखो बे फोन में बात करे है, आंग बच्चो है, एक वो बच्चो है, एन आपने देखो मकान की खूंटियां बताऊं मैं आपने एकदम पूरी पूरी। देखो, आ मकान अबे है जको छोटकिया भाई की बणायो है घणो, या हागी बहना आपकी भेळी आवे हैं, जीमे न कने एक ही परिवार में रहे, बच्चिया है, स्कूल में आया खुदे, स्कूल में आपकी पढ़ाई करे है। तीनों हागा बहन भाई हो, तीनों काका बेटा हो? थारे मम्मियां, तीनों ही बैठी जकी है, मोयां, मोयां। आंगे ही हो? मौसियां है, अगली है? अच्छा। बहुत, बहुत बढ़िया सा। पूना हूँ आज ही आया आप, सालासर बालाजी, आंग पूना कारोबार चले, अठे फोन माथे बैठा हैंडल करे थे। पूना में आपको कोई कारोबार है और अठे फोन माथे हैंडल करे, खासो 1 घंटो है फोन ऊपर फोन आवे, अठे बैठा बैठा हमजा दे आपको पूरे मला। हैं? आपको ससुरो जी है, देखो है, पूंजी तरड़ है। आंग बेटा के बहुआं है, तीनों बहनां है जकी प्रेम है, पूंजी तरड़ है। एन बाकी पूंजी हो जको रिश्तो हो जको थारे पहला कोई इन टाइप को लिंक में कोई छोरी छापरी दीनोड़ी हो, इतो प्रेम हागे बेटा को और हागी है बहना, मेल मिलाप जोग बण्यो कोई भगवान की कृपा, इतो प्रेम भाव। बाकी आज के युग में साहब कितनी माया मिल जाए, होई मिल जाए, पण इतो प्रेम मिलनो बड़ो दोरो है घर के माय मला। हैं? महाराज, अब आप ही जाणो, तो के ज्ञान, क्या वो प्रेम है? भगवान की। देखो, देखो, बड़ा बड़ा ही न करे, बड़ा न बोले बोल, हीरा कब कह रे भाई, लाख हमारा मोल। पूंजी एक एक बातां तोल तोल गए गए साहब, महाराज आप जाणो गए। ना बड़ा बड़ा ही न करे, बड़ा न बोले बोल, हीरा कब कह रे भाई, लाख हमारा मोल। देखो भाई, म्हाने तो आज जीवन में एक बड़ी अच्छी प्रेरणा मिली है, कोई संजोग समय हूँ बिदाम खावणो अकल को आवे, ठोकर खावणो अकल आवे। भाई, दुनिया में है जको प्रेम भाव है, बाकी कुछ नहीं है। बात करे कल की, पता नहीं पल की। ये जिंदगी है जो क्षण भंगुर है, जाते ने लागे देर, फिरने हंसा आवसी मान सरोवर तीर। पानी का बुदबुदा है मित्रों, पता नहीं पल की पल में क्या हो जावे, पता नहीं तकदीर का राजा दशरथ घर जय जयकारा। सखियां गावे मंगल चारा, जद रामचंद्र बनवास सिधाया, बाना किया फकीर का। फकीर। राजा हरिश्चंद्र जेड़ी जोड़ी ही, जकां की बिछुड़ा दिना भाई, भाई पानी भरण डूबिया, कोई हरिजनां के घरे जाए, कोई दासी बणन खेती सेवा करण डूबी। पण आपके बेटा की बींदणियां को सा प्रेम देखियो मैं तो। अरसवा नहीं होना। हाँ। कतोई की धन निवड़ जिए, प्रेम निवड़ जिए, सब बात निवड़ जिए, क्योंकि कृपा है इनकी। पण आदमी हूँ मोह नहीं तोड़ना। हैं? मान को मान। हम वो बच्चो आयो थारे पूना आऊं दे थारे ही तो पहले पगे लाग्यो है, पगे लाग्यो है, मोटे भाई के पगे लाग्यो है, मोटे भाई को देखो है, पूना आया है जगह आप देखो मोबाइल में बात कर रहे हैं। ए संस्कार सा आपरे पहला अटिया दो शब्द को आपरे माता पिता के देनु या जो भी है संस्कार आया थे, पूना आया ही हो, जस्ट आधो घंटो है, हम भोजन कियो है और तीनों हागा हाडू हो भाई भाई। ए संस्कार पढ़ाई लिखाई टाइम आंग माता पिता के हिसाब संस्कार लिया या थारो तालमेल जो रिश्ते वगैरह को पियो, तीनां ने हागी बहना मिली थाने और थे तीनों हागा भाई मिलिया और भाई मिल री खेत के मांय इतो गाड़ी मन नांड री तो प्रेम थार दोनों को। थे बारे थे भी रो एड़ो प्रेम तो बार देखा बाणिया गए रहे थे फर्नीचर का काम करो मोटा मोटा बीती बे कोई काय तो करदा ही रहे, घर के मांय लड़दा ही रहे हर टाइम। थाने कुकर प्रेरणा मिली, दो शब्द को हटिया, सोशल मीडिया में लोग देखे इस चीज ने मतलब। ये सब हमारे माता पिता की कृपा से हुआ है सब, और भगवान की कृपा से सब उनकी देन है। बहुत बहुत धन्यवाद, परमात्मा का आशीर्वाद से खुश रहो आपने। हाँ, ढींगरा टाट बकरियां चरा चरा और मैं तो स्कूल में लिया आठों, आठों। अच्छा। स्कूल तो भाई। अच्छा, घोना बकरियां चरा चरा। भूखा तिसा घर आवता। हाँ। भोजन कर लेता आपका। यार, आज बढ़िया रोजगार हुई गयो, भगवान की कृपा है साहब। मिनखां काली मिर्च बांटने भाटो को लाइजे नी। अरे गढ़ रची ये देखो मकान वगैरह, भगवान की कृपा है, कोई बहुत परमात्मा थाने दिन दूणो रात चौगुणो दे मतलब। ठीक मित्रों, आज की लाइव तस्वीर ने मैं विश्राम दूं। अब देखो टाबरिया ही बड़ा अच्छी तरीके हूँ हाथ बेर जीमे है, स्कूल हूँ आया है, एन हलवे को प्रसाद बण्यो है आज है जको इन टाइप हूँ आप पूना हूँ आया, आंग पिताजी खुद है ना पहला ही है जो हलवो वगैरह एकदम बहुत अठीने में संत आवड़ा, संत भी सालासर जावते जीमिया। कती में पढ़े भाई तू? पांचवी में। के नाम है तेरो? मधु। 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 देखो, आ मधु है, पांचवी में पढ़े है। और ई बच्ची को के नाम है? देखो, थाना हजार आदमी लाइव तस्वीर देख पा रहा है पूरे हिंदुस्तान में, जटे भी हैदराबाद, मुंबई, चेन्नई, दिल्ली, गोवा, बेंगलुरु, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, संयुक्त Germany, France, England, London, south, Kuwait वगैरह वीडियो शेयर करें और लोगों को ऐसा प्रेरणा मिलेगी। आज के कलयुग के जमाने में एड़ो घर में प्रेम है भाई। बाकी आज के जमाने में प्रेम बहुत बड़ो है, भाई भाई को चाव नी, बहन भाई की चाव नी, खुद है भाई बहना को चाव नी। एड़ा एड़ा कोई चूंदड़ी करे तो पाणी फेर दे के अण के कियो, की को कियो नी के। कोई चूंदड़ी करे तो के पाणी फेर दे, अण के की नी कियो के। देखो, देखो, ए बहना भेळी देखी हबड़का ले कड़ी हूँ एकदम है। कितो बढ़िया आज को भगवान की कृपा हूँ प्रेम भाव, दो शब्द को थारो प्रेम भाव को जको के प्रेरणा है लोगां ने को भी मांडी ज्यूं ज्यूं जिंदगी जीवणी चाहिए, दो बात को। ज्यूं ज्यूं जियो, मैं तो कड़ो ही प्रेम राखा, जिंदगी किसी बार बार मिले, और बेड़ा किसी बार बार हुआ। बहुत बहुत धन्यवाद सा। एक आधो शब्द थे ही को। हैं? तो भगवान की कृपा हूँ कितो थारो दोनों को वात्सल्य है, स्नेह है, प्रेम है। देखो, हाथ बैठा जीमो है। हैं? हैं? मोटा भाई है, यही बोले। अच्छा, मोटा भाई बोले जका है, गदे जका फाइनल है माला। फाइनल है, हाँ। हैं? हो, हो। जय हो, सागे मोटा बहन मारे। एक रे कहणे में रहे तो नहीं घर भेळो रहे तो। हैं? एक रे कहणे में रहे तो नहीं घर भेळो रहे। हाँ। पंचायती नहीं करनी चाहिए, एक जणो ही करे घर में। अच्छा, एक जणो पंचायती करे वो घर चले। चले, आओ। हैं? यूं। अच्छा। मोटो भाई बोले, मार तो रे, बोल, ए गाते। देखो, टाबरां ने हीरो गाते हैं पूरा, ए बच्चा हीरो ले ले, जीमे प्रेम भाव थो, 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 भगवान थाने खूब बळ बुद्धि विद्या पढ़ाई करावे, एजुकेशन करावे। ठीक मित्रों, जय श्री कृष्णा। जीवण में देखो केला है, आंग मन कितो राख्यो, हस्बैंड आया पूना हूँ अबार तो आंग केला लेन आया है, सेव लेन आया, अंगूर लेन आया है, लाऊं दे ये फ्रूट फ्राई बनाई है, देखो ये फ्रूट फ्राई बनाई, टाबर ही जीमे है, पछे मक्खन लाया, और मक्खन थारे सुबह सुबह अलग काढ़िया करो थे खुदरी मक्खन। हाँ। जीमण हारू। हाँ। आजकल टाइम लोग क्रीम काढ़ दे, दूध मक्खन घर में लावे कोनी होते, बिलोण कर राख्यो मक्खन। तो बिलोण करा। दूध दां कोन। हैं? मैं दूध दां कोन, घरे ही राखा। अच्छा, दूध दो कोन थे, घरे ही राखो जीमण हारू। जीमण। खाओ पियो मौज करो मला। बहुत बहुत बढ़िया सा, धन्यवाद भगवान के। देखो केला, ए देखो हस्बैंड आया पूना हूँ अबार, देखो केला सेव लाया, जीमण हारू थाने बताऊं देखो। ए पूना हूँ आया कातर, जसरासर बस में उतरिया, ए राउंड केला लेन आया, फ्रूट लेर आया, पूना हूँ आया। एन देखो, ए टाबरिया जीमे है प्रेम भाव। और आज को वीडियो में एक प्रेम भाव को बतायो आपने के कलजुग के जमाने के में कितो आपस में प्रेम भाव है तीन बहना को, जको है, तरड़ जाति में परणावड़ी है और पीवर है जो बरड़ा में, बरड़ जाटा में पीवर है आपको नोखे के माय मतलब। अठे जसरासर गांव के माय आपको हारो है, जसरासर गांव जको बीकानेर जिले के नोखे तहसील के माय है। मैं आज सालासर बालाजी की पद यात्रा करे हो, आ मेरे 12वीं पैदल यात्रा है। मैं आऊं जिती बार यहाँ कन रुकन जाऊं अठे। हदा एकलो आऊं, अर अब के है जो दो तीन जना हाथे आया मारे, जना आपरो घर परिवार रो प्रेम वात्सल्य देखूं, जना मैं हर एक जी रुकीजे नी ना। भगवान की कृपा हुई कोई जो एड़ो वेड़ो प्रेम आप फॉलोअर्स मित्र जका वीडियो शेयर किया, आपने भी एड़ो वेड़ो देखो है, थोड़ा थोड़ा आपस में की प्रेम बोले, आंगी भाषा तम घणी। हाँ, प्रेम घणो ही है। सदाराम जी री बेटियां में। पिताजी को नाम सदाराम जी है। हाँ। अच्छा। भाई को नाम है जगदीश। जगदीश जी। मोटा। मोटा। छोटो है केशुराम। केशुराम जी छोटो भाई है। हाँ। अच्छा। हाँ, भरजाई के नाम है? भरजाई रे एक नाम शारदा है, एक रो मंजू है। एक रो मंजू है। हाँ, यार, अभी तो नहीं है कोई दे? नहीं, 500 किलोमीटर। 5-7 किलोमीटर दूर है वो। हाँ। जय हो, जय हो सा, वास्तव में परमात्मा की कृपा बनी रहे आप। हे मारे बच्चा रे ब्याह में राया महाराज जी। हाँ, बच्चा के ब्याह में याद करियो, हूँ फोन नंबर देन जाऊँ थाने। तो जो फोन नंबर दे, याद करो, पूरो परिवार सहित आऊँ मैं। जके दिन जद भी 15-20 साल काम पड़े नी। जरूर। हमारे तो एक ही साथ है, अगली बोलिया में यही रुता करा मैं तो। हैं? ये बाई के टाबर मोटा है नी? मार मोटा है टिंगर। सगाई करुड़ी है। टिंगर कुंगर के पर टिंगर मतलब है थारे। बाया है, भाई है, मोटा मोटा है। हमारी भाषा है या टींगरा। भाषा है या टींगरा की। टींगरा की। ठीक, ठीक है, टींगरा की भाषा है, मतलब है, कोई लड़का गए, कोई मतलब बच्चा गए, कोई जो ठीक है, करो टींगर मतलब। हाँ, एक टींगर। टींगर। तो मोटा मोटा है, या मानो है थाने। कोई अंगत कहे मम्मी, पापा, कोई कहे डैडी, डैडी भी मार के बोल, मार के मार बाबो। वाह। टींगरिया। जय हो, जय हो। देखो, कड़ी हबड़का है, तीनों बहना ही हाथ देखो करी। एकदम है नी, कितो बढ़िया महाप्रसाद जो अमृत पान इन बोल्या करे। जो नव दुर्गा का एक अवतार है सा, वास्तव में आप है जो इतो बड़ो प्रेम भाव भोजन वगैरह कर रहे हो, साथ बैठन तीनों हागी बहना मतलब। बहुत, बहुत बढ़िया मतलब। तो कदे हूँ, दूजड़ी बहना, पांचों बहना ही गिंदे ही, बे ही ते एक हाथ थाली में थारे घरे आर जिमुड़ा गिंदे आवे। हाँ, मारी बहन एक तटी गांव ही परणावड़ा। अच्छा, एक बहन बड़ी हागे ही गांव ही है। हाँ, एक छोटी। बे तो कता आगे है? 2 कोस है। 2 कोस। गांव में तो भाई। ओ। होली की आड़ी आवे। होली दियाली आवे। मैं जाती रहा भैया आज। हाँ। अरे, छोटी है भाई, इंदास पढ़ना ना। हाँ जी। ठीक मित्रों, ये वीडियो कैसा लगा कमेंट बॉक्स में जरूर आप लिखें, हमें भी प्रेरणा मिलेगी। आपकी प्रेरणा और आपका प्रेम भाव, ऐसा और भी कहीं दुनिया में प्रेम हो तो हमें कहना, आसपास में हम भी आएंगे, ऐसा वीडियो बनाएंगे। आज के युग में एड़ो प्रेम मिलनो बहुत दोरो है और प्रेम मिलो ने एक नई झलक और नई उमंग और नया विचार आवे, लोगों में मानवता का गुण आवे ना। आप कमेंट बॉक्स में लिखना और फेसबुक पेज को फॉलो करना, लाइक करना, वीडियो शेयर करना। श्री सालासर धाम की जय, बोलो सालासर हनुमान की जय। जय श्री कृष्णा मित्रों, जय जय श्री राम, जय श्री कृष्णा।